બિહારમાં વિધાનસભા ચૂંટણી પહેલા રાજકારણ ગરમાયું છે બિહારની ચૂંટણીના રણમાં ગુજરાતની એન્ટ્રી થઈ આરજેડી અધ્યક્ષ લાલુ યાદવે ગુજરાત વિશે ટિપ્પણી કરી છે સોશિયલ મીડિયા પર લાલુ પ્રસાદની પોસ્ટ થી વિવાદ સર્જાયો છે જીત જોઈએ બિહારમાં અને ફેક્ટરી આપે ગુજરાતમાં એવું કહી લાલુ નો કટાક્ષ કર્યો છે આ ફોર્મ્યુલા બિહારમાં નહીં ચાલે આ પ્રકારનું નિવેદન લાલુ પ્રસાદ યાદવે આપ્યું છે કે તમારે જીત બિહારમાં જોઈએ છે પરંતુ ફેક્ટરીઓ ધમધમી રહી છે ગુજરાતમાં જેને લઈને ભાજપ પર કટાક્ષ કર્યો છે લાલુ પ્રસાદ યાદવે જેને લઈને બિહારમાં અત્યારે વિવાદ સર્જાયો છે આપ बार बार बिहार आते हैं सिर्फ घोषणाएं करते हैं उस पर अमल नहीं करते हैं आप बिहार की बोली लगाते हैं लेकिन बिहार को योजनाओं में जो राशि स्वीकृत की जानी चाहिए वो देने में आनाकानी करते हैं तो होटवार जेल का मॉडल तो बिहार को मंजूर नहीं है चरवाहा विद्यालय का मॉडल मंजूर नहीं है फिरौती के लिए अपहरण का मॉडल लालू जी मंजूर नहीं है बिहार की जनता को स्वाभाविक रूप से माननीय नीतीश कुमार जी ने अति पिछड़ा दलित और महिलाओं के लिए युवा के लिए जो विभिन्न योजनाएं उद्योग का लगाया तो आपके पेट में असहज दर्द होगा ऐसे आपका पार्टी और आप लोग का यही बेसर्मी ही मूल मंत्र है लेकिन बिहार को लूटा आपने पूरे बिहार में और फैक्ट्री खुलवाया बंगाल और दिल्ली में जाकर के बाल बच्चों को जितना भी बाल बच्चों के लिए नौकरी के बदले जमीन लिखवाया उस सब का माल जो है खपाया दिल्ली और बंगाल में जाकर के और सिंगापुर में कम से कम मोदी जी तो जितना फैक्ट्री खुलवाया इसी देश में खुलवाया और ईमानदारी के पैसा से खुलवाया